जय जोहार संगवारी हो, आज हमन साड़ी दिखात हन। संगवारी हो, देखो साड़ी एकर बनाए, साड़ी मंगवाया मैं, कितना मस्त दिखत हवय। डिजाइन देख लो, फैब्रिक देख लो एकर। फैब्रिक। देखो, किचन ला थोड़ा सेट कर लियो मैं हा, कैसे दिखत हे अब बताहू। पहले से सरप्राइज। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, दिशा के सीजी व्लॉग में आप मन के फिर से स्वागत है। तो संगवारी हो, जैसे कि मैं बोले रहों कि मैं कंटिन्यू करे कोशिश करूँ व्लॉग ला करके, तो आज तीसरा दिन हरे हमन के नया क्वार्टर में। और अभी दोपहर के वही बजत है, 1 बजत संगवारी हो। और मैं आज थोड़ा लेट हो गया हूँ, कारण कि कुछ कुछ सफाई बचे रहिस, तेला करत रहे हों, है ना, तो थोड़ा सा लेट हो गया हूँ। कपड़ा वपड़ा भी धोना रहिस बहुत सारा, और खाना वाना बन गे संगवारी हो। पतिदेव भी आ गए, और मम्मी से बात करत हे फोन में वहाँ। तो अभी हमन खाना वाना खाबो, खाना वाना निकाल डाले हों। चलो दिखात हों आप मन ला आज का सब्जी बनाए हों तेला, ठीक है ना। ये देखो संगवारी हो, खाना एती चालू हो गए है। आलू के भूंजी, रोटी और यम्मी वाला दाल। दाल ला मिक्स नहीं करे हो यार। और ये चावल, चार चीज बनाए हों। सब्जी ठीक लगथे? हाँ, दिशा नहात रहिस हे। सब्जी ठीक लगथे? ये मम्मी से फोन में बात करत हे अभी। चलो आप मन बने रहो व्लॉग में संगवारी हो, खाना वाना खा के मिलता हूँ आप मन से। हाँ, थोड़ा सा। ए मंकी, आ। संगवारी हो, देखो, आज दर्शन दे दिस बेंदरा मन हा। आज बैठे हवे। तबे मैं कहा तो कितना आवाज, कितना सारा यार ऊपर में, तबे बहुत आवाज आत रहिस छत से। भड़बड़ भड़बड़ कूदत हे। बहुत सारा है छत ऊपर, छोटे छोटे बच्चा। ये दे, ओए, काय काट धरे हस ते? ए जी, आईना देखत हे बेंदरा। सच में देखो ना, आईना देखत हे। कहाँ के है ना? धरे हाथ में। कहाँ के नहीं जानो, एती आ, एती आ ना, हे वाला हरे, सिर्फ शीशा बस हरे, एती आओ ना एक सेकंड। यकीन नहीं करो, देखो ना। शीशा बस नहीं है, वो देख ले। आईना देखत हे। का नमूना यार। बढ़िया बात है। हाँ, हैंडसम दिखत हे। संगवारी हो, देखो, आईना देखो, तोड़ के ओकर शीशा लेगे हे और मस्त बैठ के देखत हे। बढ़िया कर। वो का देखत हे अपन चेहरा ला। बढ़िया देखा। ओए, पहली बार देखत हों दादा, बेंदरा ला आईना देखत। अभी तोला पता चलही का कर घर के ले गई ना। यहाँ पे मत रखो ना तो बाहर में। कपड़ा तो नहीं ले जाए, कपड़ा थोड़ी लेके पहनी। का पता दादा, यहाँ बेंदरा मन के कोई भरोसा नहीं है। आईना देखत तेला देखो। ओए, दे, वापस दे, आजा। कितना बदमाश है, सो गए, वहीं पे लेट गए। संगवारी हो, देखो ना, फिर से बारिश होवत हे आज। आज तो जल्दी ही चालू हो गए, शाम हो गई है, 5:30 बज गए, 6 बजने वाला है, अभी तक बारिश रुकते नहीं है। देख सकते हो, पानी में दिखत हे बारिश होते तेन। आज ना संगवारी हो, सोचे रहे हन कि मस्त शाम को जाबो मार्केट, सब्जी वब्जी लेबो। सब्जी वब्जी भी खत्म हो गई है, कुछ भी नहीं है, तो लेबो करके। लेकिन बारिश जो है रुकते नहीं है। हाँ, पतिदेव मस्त आराम करत हे, सूते हे बे, है ना। आज थोड़ा सा छुट्टी मिले रहिस हे, आज फ्री रहिस हे, तो मस्त सोचे रहे हों सच में शाम को जाबो करके, पूरा चौपट कर दिस। अभी भी कोई उम्मीद नजर नहीं आती कि पानी रुकही करके, बादल पूरा अभी भी घटा टाइप से है। देखो, आज के प्लान पूरा कैंसिल ही हो जाही लगथे, है ना। संगवारी हो, मैं सुने हों कि यहीं पास, मतलब यहीं एक बात सुने हों भाई कि यहीं पास में ना, आसपास कहीं पे हमर छत्तीसगढ़ के भाजी वाजी भी मिलथे, खट्टा भाजी ये सब ऐसे करके सब्जी मार्केट में। तो मैं तो सोचे रहे हों जाबो और लेके आहूँ ऐसे करके। बारिश रुकही त देखथन, अगर 6 बजे तक रुक जाही त चल भी देबो संगवारी हो, ऐसे है, है ना। संगवारी हो, 6 भी बज गए और ओकर से ज़्यादा भी हो गए, 6:30 होने वाला है और अभी तक बारिश हा रुके के बजाय और बढ़ गया हवय। तो आज तो गए कैंसिल हो गे। एती चाय बनत हेबे, एती पतिदेव बर चाय बनत हे और एक तरफ दूध गरम होवत संगवारी हो, है ना। मस्त दूध वाला चाय बनत हे यहाँ पे, स्पेशल इलायची डाल के, इलायची अदरक डाल के। हाँ, एती बर दूध गरम होत संगवारी हो। तो देखो, किचन ला थोड़ा सेट कर लिए हों मैं हा, कैसे दिखत हे अब बताहू। पहले से सरप्राइज। छी, कैसे आके खड़े हो जाए तो भूत जैसे, मैं इतना जोर से डरे हूँ। ये लो चाय। अरे वीडियो, बाहर चाय बना के दे तो एक वीडियो बना दे। संगवारी हो, जानबूझ के बोलत हेबे, अभी वैसनेच बोलूँ कहिके, मोर कन लागत हे हा। अच्छा। ऐसे बोलत हो जैसे बाकी दिन तो चाय ही नहीं दों मैं आप ला बना के। चाय बनैया रखे हो, बनिहार। रोज बनिहार तो है। आज तो स्नैक्स नहीं दे हो, जाओ ना कुछ भी, चाय बस ला पियो। अरे भारी स्नैक्स खावत हे, मैं खुद नहीं जानूँ। कितना हरामी है सही में। कितना मस्त आवाज आत ना मयूर के। संगवारी हो, मैं कल आप मन ला बोले रहे हों ना कि एक ठो साड़ी ला दिखाहूँ करके, पार्सल ये वाला हरे। अरे यार, एक सेकेंड, ये वाला साड़ी हरे संगवारी हो, दिखात हों आप मन ला, मस्त है। खोल के पकड़ो जी, पकड़ो ना। जय जोहार संगवारी हो, आज हमन साड़ी दिखात हन। यार, मोला पूरा ना हार्ट अटैक देख मारे के इरादा में। चुपचाप रहो। संगवारी हो, दिखात हों आप मन ला साड़ी, बहुत सुंदर सा, बहुत प्यारा सा साड़ी है। संगवारी हो, आज तक ये साड़ी दिखात रहिथे, जब भी देखबे त मैं तोला आज साड़ी दिखात हूँ। कभू कहिथे कि पैंट शर्ट दिखात हूँ कि काबर कि एला तो अपन साड़ी से मतलब है, पैंट शर्ट थोड़ी लेना है एला। अच्छा, मैं ला कब से बोलत हों संगवारी हो, जब से मोर बर साड़ी लेवा तब से मैं बोलत हों एला कि चल। बोलत बस हे, बोलत बस हे संगवारी हो, ठीक है? आज भी बोले हों कि चलो मस्त हो कुर्ता पैजामा ले बर जाबो, इसी के। अच्छा। नहीं बोले हों। संगवारी हो, देखो साड़ी, एकर बनाया साड़ी मंगवाया मैं, कितना मस्त दिखत हवय। डिजाइन देख लो, फैब्रिक देख लो एकर। फैब्रिक। भाई, हो गई, दिखा दो। इसने रिव्यू करूँ तब तो हो गई। देखो संगवारी हो, कितना प्यारा साड़ी है, पास से देखो आप ना, पूरा ना मोती और कटदाना वाला काम है, एकदम मस्त हैवी साड़ी, मस्त लगा ना। देखो आप मन पास से क्वालिटी, और ना एकर सबसे खास, सबसे सुंदर मोला ना एकर बॉर्डर लगिस हे, है ना जी? एकर बॉर्डर के डिजाइन बहुत प्यारा है, ऐसे कट वाला ना बॉर्डर अभी चलत भी है ट्रेंड में। और ये एकर पल्लू वाला एरिया है संगवारी हो, दिखात हों ओपन करके आप मन ला। ये साड़ी ला अभी तक मैं अच्छे से खोले भी नहीं हूँ, मोला ऐसे ही देख के इतना पसंद आ गया ना, और फिर एती आना हो गया तो मैं अच्छे से खोल के देख भी नहीं पाए रहे हों। और अभी ब्लाउज वगैरह भी सिलवाना है संगवारी हो एकर। दिखात हों साड़ी ला, एकदम सुंदर सा साड़ी है। दे, दे धरे लाग दे। एकर कलर ना संगवारी हो बहुत प्यारा वाला रानी पिंक हरे, देखो ना कितना सुंदर लगत हे साड़ी, है कि नहीं बताओ? इसमें तारीफ नहीं करो मैं कोई साड़ी। काय करत हो? चाय बस गिरा साड़ी में, तब बताहूँ आप ला। तो तहीं धराए तो धरे हो। तो मैं धरे ल नहीं केहे हों भाई, आप ला धरे ल केहे हों, तो इसने ओले ल केहे हों। ये देखो संगवारी हो, कितना सुंदर है एकर पल्लू हा, आंचल हा, देखो। और ना बहुत मस्त है ना, मोती कटदाना के काम होए, वो बहुत अच्छा लगत हे मोला। हैवी टाइप से लुक आही, मतलब एला सीधा पल्लू पहनबो ना, बहुत अच्छा दिखे। पहनहूँ ना तो आप मन ला जरूर दिखाहूँ संगवारी हो। एकर ब्लाउज बस के सिले के देरी है। ये देखो, ऐसे पूरा साड़ी इस तरह से मिलही आप मन ला, छोटे छोटे ऐसे दाना दाना टाइप के बुट्टा बने हुए हैं और बॉर्डर मिलही ऐसे हैवी सा मस्त। पूरा साड़ी में ये बॉर्डर मिलही संगवारी हो, हैवी वाला। और दिखात हूँ एकर ब्लाउज ला, ब्लाउज भी मस्त है। ब्लाउज ऐसे सिंपल सा दिए है, ये छोटे छोटे फ्लावर बने हैं और ये बॉर्डर रही, ये देखो। और आस्तीन में बॉर्डर वगैरह लगाना है ना, तो ये बॉर्डर भी दिए हैं अलग से, ये देखो। एक्चुअल में अभी तक तोर जितना भी साड़ी आए है ना, सबसे सुंदर डिजाइन की साड़ी ये है। सबसे सुंदर डिजाइन, सही में बता दूंगा, क्योंकि इतना भी साड़ी आए हे, ओकर सबसे अच्छा साड़ी है एहर, जो दिखे में अच्छा है, कलर में अच्छा है और डिजाइन भी अच्छा है। देख लो संगवारी हो, कभी साड़ी तारीफ नहीं करे, हमेशा इसी बोलथे कि ना, मतलब सब साड़ी एक जैसे लगथे, सब एक जैसे लगथे, ऐसे बोलथे। पहली बार कोई साड़ी तारीफ करत हे, मतलब समझ जाओ बहुत अच्छा है ये साड़ी है वाकई में। मोला भी पहली नजर में, मतलब पूरा खोले भी नहीं रहूँ, फिर भी मोला बहुत अच्छा लगिस हे। और मैं दीदी ल तुरंत मैसेज करे हूँ, बहुत एक नंबर साड़ी भेजे हे ऐसे करके ना जी। तो संगवारी हो, साड़ी ज़्यादा महंगा भी नो है, है ना, 1600 ऐसे, 1600 कुछ के रेंज के हरे हा। तो अगर आप मन ला लेना होही ना संगवारी हो, तो मैं नंबर डाल देता हूँ यहाँ पे स्क्रीन में। दीदी के नंबर है, दीदी ना हमर छत्तीसगढ़ के हरे, राजिम के, ज्योतिका कलेक्शन करके ओकर आईडी है। आप मन पहले भी मोर मुंह से सुने हो ज्योतिका कलेक्शन, कई बार साड़ी वगैरह मैं वहाँ से मंगाता हूँ, दीदी भी भेजथे खुद से, तो बहुत अच्छा लगथे। ये वाला साड़ी वो खुद ही भेजे है और सच में बहुत सुंदर है संगवारी हो, साड़ी है वाकई में। सुन ना, मैं अच्छा है कहा तो 100 रुपये देबे एक्स्ट्रा। कुछ भी यार, मैं आप ला तारीफ करे और किराया में नहीं बैठाए हूँ, ठीक है? तो बस सोचे में बैठे हैं। सोचे में बैठे हो, तारीफ करे 100 रुपये देबे कि तो देखना। तो संगवारी हो, एकर बात ला ध्यान मत दो, कुछ भी बोलत रहिथे। आप मन ना अगर लेना होही तो सीरियसली मैं बता दे हूँ, यहाँ पे नंबर जो दिए है वो नंबर में ही कांटेक्ट करहू। बहुत जन संगवारी मन लिंक, लिंक, बीपी ऐसे लिखत रहिथे, तो ये कोई मीशो के या फ्लिपकार्ट के तो नो है, ये हा इंस्टाग्राम पेज के हरे। और दीदी के नंबर, व्हाट्सअप नंबर भी डाल दिए हो, तो आप मन हा व्हाट्सअप कर लूहू और स्क्रीनशॉट करके भेज दूहू कि मतलब दिशा दीदी के व्लॉग में देखे हन ऐसे करके। और मोर नाम लूहू ना संगवारी हो, तो आप मन ला स्पेशल डिस्काउंट भी दे दिही दीदी हा, ठीक है। जाओ जल्दी जल्दी परचेस करो, और जिन दिन पहनूँ ना, उस दिन पक्का दिखाहूँ। सच में साड़ी ना, मतलब कहना चाहिए कि झूठा तारीफ नो है, एकदम दिल से तारीफ करत हूँ। सच में बहुत सुंदर सा साड़ी है यहाँ, ठीक है। चलो फिर बने रहो व्लॉग में। कुछ कहना चाहत हो जी? ओके। आई तो दिल्ली कैंट के मेट्रो है जी। हाँ, मेट्रो स्टेशन। आई में बैठ के जात रहे, नहीं जाना तो। हाँ, पता है। तब कितना नजदीक है, देख ले। डॉगी देखो कितना मोटा है। आ गए संगवारी हो सब्जी मार्केट, पानी गिरे, चिखला चिखला है देखो पूरा। ये हरे नारायणा सब्जी मार्केट, यही मिली भाजी। भाजी ढूंढो जी, भाजी, भाजी ढूंढो। ए, भिंडी लो, करेला लो ब्रो, किलो मशरूम लो। आधा किलो 30। का खाबे जी? हैं? दादा दे दो यार। बाप रे, संगवारी हो, गे रहेन सब्जी लेवे बाहर, देखियो अपन मार्केट में, और वापस आए के टाइम इतना तेज बारिश चालू हो गए, झरझर झरझर। देखो गीला भी हो गया रे कपड़ा मोर। बहुत मुश्किल से आए हैं ना, जैसे थोड़ा से कम होइसे का। और जो भाजी मैं लेहूँ करके सोच के गे रहे हों ना, खट्टा भाजी, वही भाजी बस नहीं रहिसे। ध्यान से, कौन सा भाजी लाए जी? चौलाई ना, चौलाई भाजी मिलिस संगवारी हो, और लाल भाजी, चौलाई भाजी और लाल भाजी लेके आए हैं मस्त। और भी बहुत कुछ सब्जी उब्जी लेके आए हैं। करके मार्केट थोड़ा से दूर है। वहाँ तो एकदम पास में रहिसे, कभी भी जाके ले लो ऐसे रहिसे, और यहाँ पे थोड़ा दूर है ना, तो इकट्ठा ले आए हैं थोड़ा 4-5 दिन के सब्जी। चलो दिखात हों का का सब्जी लाए हों तेला। ये देखो। फ्रिज में रखो सब्जी मन ला। हाँ, निकालो ना पहले सब ला, का का सब्जी है। तीन, चार, पाँच, छः, सात प्रकार के सब्जी है संगवारी हो दे। मुनगा है। खीरा 15 रुपए किलो ना? हाँ, अभी बारिश के वजह से ये भी थोड़ा तो सब्जी है। अच्छा, हाँ, ये दे। बीन्स है संगवारी हो, और ये हरे चौलाई भाजी, भिंडी, परवल एकर फेवरेट, करेला मोर फेवरेट, और पत्ता गोभी काकरो फेवरेट ना, तो वो ले ले हन। और ये मुनगा हम दोनों झन के फेवरेट। बाकी आलू, प्याज, टमाटर। अरे, ये दे इतना कन सब्जी ले हन, देख के बेचारा के जान भैया, एती बर और लुका के दी। सही। ये दे, फूल अरे गोभी। हाँ यार, गोभी भी है ना। फूल गोभी दे, एकदम मतलब ताजा वाला। पूरा एक हफ्ता के सब्जी आए समझ लो, है ना? हाँ। लेकिन ये मतलब पहली बनाबे, जो ये है ना, भाजी मतलब पहली भाजी ला एक दिन बना देबे, एक किलो ला। चौलाई भाजी बनाहूँ मस्त कल। चलो। तो संगवारी हो, चलो आज के व्लॉग ला इतना ही रखथन, बहुत रात भी हो गए हवे। तो आज के व्लॉग आप मन ला कैसे लगिस कमेंट करके जरूर बताहू। चैनल में नया हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दो और बेल आइकन ला प्रेस कर दो संगवारी हो। मिलथन नेक्स्ट व्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, गुड नाइट।